प्रणाम। एगो सरस्वती पूजा के हम एगो स्वर सुनबै छी, सुनी जाइए। हंस चढ़ी सरदा भवानी एली आजू आंगन हे। हंस चढ़ी सरदा भवानी एली माई हे पूजब चरण तो हार होएता घर पावन हे। माई हे पूजब चरण तो हार होएता घर धवल माघ मासई जोड़िया पंचमी सुहावन हे। धवल माघ मासई जोड़िया पंचमी सुहावन हे। माई हे परमानंदा मन उमड़े देखी तोर आनन हे। माई हे पूजब चरण तोहार होएता घर पावन हे। अनलऊ पुष्प भरड़िए सुगंध इत्र चंदन हे। अनलऊ पुष्प भरड़िए सुगंध इत्र चंदन हे। माई हे श्वेत वर्ण केरा साड़ी कमल फूल आसन हे। माई हे पूजब चरण तोहार होएता घर पावन हे। शोभित करबीन पुस्तक शंख वेद पारायण हे। शोभित करबीन पुस्तक शंख वेद पारायण हे। माई हे विद्या के देवी ब्रह्मानी श्वेत तोरा बान हे। माई हे पूजब चरण तोहार होएता घर पावन हे। करत हम तोरे बंदन भरल नीरा नयनन हे। करब हम तोरे बंदन भरल नीरा नयनन हे। माई